હેલો વિદ્યાર્થી મિત્રો ટેકનો ચેનલમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે શીખીશું ધોરણ આઠ વિષય હિન્દી ની સ્વાધ્યન પોથી પાઠ પાંચ સવાલ બાલમન કે જવાબ ડોક્ટર કલામ કે પાઠ પાંચના સ્વજન પોથીના તમામ પ્રશ્નોના જવાબની અહીં આપણે સમજ મેળવીશું આ વિડીયોનો હેતુ વિદ્યાર્થીઓ માત્ર સરળતાથી સમજીને લખી શકે તે માટેનો છે તે વિદ્યાર્થી મિત્રો દરેક પ્રશ્નોના જવાબ વિડીયોમાંથી જોઈને લખવાને બદલ તમારા વિચારો મુજબ જવાબ લખવા પણ જરૂરી છે તો ચાલો શીખીએ પાઠ પાંચ સવાલ બાલમન કે જવાબ ડૉક્ટર કલામ કે અહીંયા પ્રશ્ન નંબર એક સહી વિકલ્પ ચૂન કર ચોરસ મેં સહીકા નિશાન કીજીએ એક ડૉક્ટર અબ્દુલ કલામજી કે પાંચમી કક્ષા કે શિક્ષક કાં નામ ક્યાં હતા તેના માટે ચાર ઓપ્શન આપેલા છે સાચો જવાબ શોધીને લખી શકાય શ્રી શિવસુબ્રમણ્ય અય્યર હતા સવાલ નંબર બે રામેશ્વરમને કિસ્કે તટ પર લે જાકર શિવસુબ્રમણ્યમ અયરને જીવંત ઉદાહરણ દીયા નદી સમુદ્ર તાલાબ કે ઝરણા જવાબ થશે બી સમુદ્ર સવાલ નંબર ત્રણ ડૉક્ટર કલામજી કો किस विषय को पढ़ने की प्रेरणा मिली हिंदी गणित विज्ञान के सामाजिक विज्ञान जवाब थशे सी विज्ञान सवाल नंबर चार डॉक्टर अब्दुल कलाम जी के अनुसार कॉलेज में भी माध्यम के रूप में किस भाषा का चुनाव कर सकते हैं संघ भाषा राज्य भाषा राष्ट्रभाषा के मातृभाषा जवाब थशे डी मातृभाषा सवाल नंबर पाँच सरयू मकर कौन से शहर का छात्र है कानपुर नागपुर मणिपुर के सुल्तानपुर जवाब थ बी नागपुर छ चा, हर्ष चांडक के विद्यालय का क्या नाम है चार ऑप्शन जवाब थे ए डॉक्टर एस राधा कृष्णन प्रश्न नंबर बे प्रश्नों के उत्तर लिखिए एक मुंबई के छात्र चिराग जैन डॉक्टर अब्दुल कलाम जी से क्या पूछा मुंबई के छात्र चिराग जैन ने डॉक्टर अब्दुल कलाम जी से पूछा कि वह कौन सी बड़ी चुनौती है जिसका सामना हमें आज करना पड़ रहा है सवाल नंबर बे डॉक्टर कलाम जी ने मातृभाषा के बारे में क्या कहा डॉक्टर कलाम ने मातृभाषा के बारे में कहते हैं कि शिक्षा का माध्यम मातृभाषा होना चाहिए क्योंकि युवा अपनी मातृभाषा में ही सोचता है और उसी में अपनी बात सहजता से कहने में सक्षम होता है तरण प्रस्तुत इकाई का साहित्य प्रकार क्या है प्रस्तुत इकाई का साहित्य प्रकार साक्षात्कार है चार डॉक्टर अब्दुल कलाम जी ने युवा अवस्था के बारे में क्या कहा युवा अवस्था में कदम रखते ही हमें अपने जीवन का लक्ष्य निर्धारित कर लेना चाहिए इसके अलावा युवाओं को अपने ज्ञान का सदुपयोग करना जरूरतमंदों को शिक्षित करना और पर्यावरण की रक्षा के लिए पौधे लगाना चाहिए पाँच साहस की परिभाषा बताते हुए डॉक्टर कलाम जी ने क्या कहा डॉक्टर कलाम साहस की परिभाषा करते हुए कहते हैं कि अपनी जान की परवाह किए बिना दूसरों को संकट या आपदा से बचना ही साहस है प्रश्न नंबर त्रण प्रश्नों के उत्तर लिखिए एक डॉक्टर अब्दुल कलाम जी ने अपने शिक्षक की कौन सी बात बताई डॉक्टर कलाम ने अपने शिक्षक श्री शिव सुब्रमण्यम अय्यर की एक बात बताई उसने कहा कि एक दिन उन्होंने पक्षी कैसे उड़ता है यह समझने के लिए सभी छात्रों को रामेश्वर के समुद्र तट पर ले जाकर उसका जीवंत उदाहरण दिया और यही उसकी यादगार घटना की और यही से उसे विज्ञान पढ़ने की प्रेरणा मिली सवाल नंबर बे आपके साथ घटी किसी घटना का वर्णन कीजिए अँ तमारे तुम्हारी साथ कोई घटना घटी वर्णन करवा है हूँ एक नमूनारूप बात रजू करूँ चुँ तुम्हारे तुम्हारी बात लिखवानी है जब मैं दसवीं कक्षा में पढ़ता था तब मेरे विज्ञान के टीचर ने मुझे मानव शरीर के मॉडल पर काम करने को कहा था जैसे जैसे मैं प्रोजेक्ट का मॉडल पूर्ण करता गया वैसे वैसे मेरे अंदर शरीर के संबंधित ज्ञान की जिज्ञासा और भी बढ़ती गई मैंने मन में उसे सभी सवालों का जवाब मैंने मेरे टीचर से पूछा और उन्होंने मेरी जिज्ञासा की पूर्ति की सवाल नंबर त्रण मजदूर और कलाकार के लिए डॉक्टर अब्दुल कलाम जी ने क्या संदेश दिया किसान मजदूर कलाकार और दस्तकार यह सभी हमारे राष्ट्र के अभिन्न अंग है राष्ट्र निर्माण में हमें उन सभी की सेवाओं की समान रूप से दरकार है आप सभी को चाहिए कि अपने अपने क्षेत्र में खूब उन्नति करें यह बात डॉक्टर कलाम ने कलाकारों और मजदूरों के लिए कहा था सवाल नंबर चार जोधपुर दौरे पर डॉक्टर कलाम जी से एक बच्चे के द्वारा पूछे गए प्रश्न का क्या उत्तर मिला जोधपुर दौरे पर डॉक्टर कलाम से एक बच्चे ने प्रश्न पूछा था कि क्या हम अतिविष्ट व्यक्तियों के दौरे पर हो रहे अनावश्यक खर्च कम नहीं कर सकते तब कलाम जी ने कहा था कि तुमने इस मंच पर एक बड़ी सी कुर्सी देखी होगी वह कुर्सी अब यहाँ नहीं है ठीक ऐसे ही उन उत्पादक चीजों पर हो रहे अनावश्यक खर्च भविष्य में नहीं होंगे पाँच किसी की मदद करने के लिए आप क्या क्या करेंगे किसी की मदद करने के लिए मैं अपने सामर्थ्य के साथ अपने पास रहे संसाधनों एवं साधनों से सहायता करूँगा अगर सहायता किसी की जान बचाने की हो तो मैं अपनी जान की परवाह किए बिना जरूरतमंद की जान बचाऊँगा अगर सहायता शिक्षा सुरक्षा राष्ट्रभाव की हो तो मैं अपना पूरा वक्त किसी को शिक्षित करने सुरक्षित करने और राष्ट्र के प्रति समर्पित कर दूंगा प्रश्न नंबर चार वाक्यों को शुद्ध रूप से लिखिए एक तेरे को माँ बुला रही है साचु वाक्य थे मैं माँ बुला रही है बीजू वाक्य ने लखी शक अपना कार्य अपने आप करो तीजा वाक्य ने लखी सक उन लोगों को अनाज चाहिए चौथ वाक्य लखी शक रोहित खाना खा रहा है पाँचव वाक्य लखी सक नदी में पानी बहता है छठू वाक्य लखी शक मेरा स्कूल बहुत बड़ा है सातवू वाक्य लखी शक मैं अच्छी खुराक खाई आठवां वाक्य लिखी शिका बीमारी के कारण उसकी मौत हो गई त्यारबाद प्रश्न नंबर पाँच निम्नलिखित वाक्यों में रेखांकित शब्दों का वचन परिवर्तन करके फिर से लिखिए रेखांकित शब्दों को वचन परिवर्तन करवानू है मैं घर जा रहा हूँ वचन परिवर्तन हम घर जा रहे हैं मेरी पुस्तक कहाँ है हमारी पुस्तक के कहाँ है उसे दस्त हुआ था उन्हें दस्त हुआ था यह क्या है यह क्या है तुझे जाना होगा तुम्हें जाना होगा प्रश्न नंबर छः सर्वनाम का योग्य उपयोग करके रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए यह किताब है मैंने जगह मेरी किताब है सानिया ने बुलाया है तो तुमने जगह तुम्हें बुलाया है यह तुम्हारा भाई है मैं उसे नहीं जानता लगता है मेरी यह बात अच्छी नहीं लगती यह किसने किया आ रीतिया लिखी शिकाए प्रश्न नंबर सात नीचे दिए गए परिच्छेद को समझकर प्रश्नों के उत्तर लिखिए અહીંયા એક ફકરો આપેલો છે તે વાંચવાનો છે સમજવાનો છે તેના આધારે આપણે નીચે આપેલા પ્રશ્નોના જવાબ લખવાના છે એક રાણી લક્ષ્મીબાઈ કા જન્મ કબ ઓર કહા હુઆ થા રાણી લક્ષ્મીબાઈ કા જન્મ ઉસ નવંબર સન અઠારસો સો કો ઉત્તર પ્રદેશ કે વારાણસી મેં હુઆ થા બે રાણી લક્ષ્મીબાઈ કે બચપન કા નામ ક્યાં થા રાણી લક્ષ્મીબાઈ કે બચપન કા નામ મણિકર્ણિકા થા લેકિન પ્યાર સે ઉને મનુ કહા જાતા થા ત્રણ રાણી લક્ષ્મીબાઈ કે માતા પિતા કા નામ ક્યાં થા रानी लक्ष्मीबाई के माता का नाम भगीरथी बाई और पिता का नाम मोरोपंत तांबे था चार रानी लक्ष्मीबाई ने अपनी सेना में महिलाओं को भर्ती क्यों की रानी लक्ष्मीबाई ने अपनी सेवा में महिलाओं को भर्ती अधिकार संपन्न बनाने के लिए की थी रानी के पास कितने घोड़े थे और उनके नाम क्या थे रानी के पास तीन घोड़े थे जिनके नाम सारंगी बादल और पवन थे प्रश्न नंबर आठ मेरी यादगार घटना इस विषय पर दस बार वाक्य में अपने जीवन की विशेष घटना लिखिए મેં અહીંયા એક જીવનની નમૂનારૂપ ઘટના લખી છે તમારે તમારા જીવનમાં બનેલી કોઈપણ ઘટના વિશે તમે લખી શકો છો અહીંયા મેં જે ઘટના લખી છે એ જ ઘટના લખવી જરૂરી નથી ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર નવ નિમ્નલિખિત શબ્દ સમૂહ કે લીએ ઉચિત શબ્દ લીખીએ એક દૂર તક દેખનેવાળા તો દૂરદર્શી બે જીસકી આરપાર દેખા જા શકે પારદર્શક રાષ્ટ્ર સે સંબંધિત રાષ્ટ્રીય રાજનીતિ કરવાનેવા રાજનીતિજ્ઞ माँ की भाषा से संबंधित मातृभाषा प्रश्न नंबर दस निम्नलिखित शब्दों का अर्थ देखकर वाक्य बनाइए आपदा तो संकट या विपत्ति वाक्य बना भी प्राकृतिक आपदाएं भारी विनाश का कारण बनती है बे प्रवासी तो एक स्थान से दूसरे स्थान पर जाने वाला या परदेशी कई प्रवासी मजदूर शहरों में रोजगार की तलाश में आते हैं अड़चण तो बाधा या रुकावट ઇસ કામ કો પૂરા કરવા મેં કઈ અડચણે આઈ ચાર પ્રયાસ તો કોશિશ યા પ્રયત્ન નિરંતર પ્રયાસ સફળતા મળતી હૈ પાંચ ઋણ તો કર્જ યા ઉધાર ઉમે બૅંકસે ઘર ખરીદને કે ઋણ લીયા ત્યાર બાદ અગિયાર નિમ્નલિખિત પરિચ્છેદ ઉપયુક્ત સ્થાન પર વિરામ લગા કર અહીંયા એક ફકરો આપેલો છે તેમાં વિરામ યોગ્ય જગ્યાએ છે નહીં તેને આપણે યોગ્ય વિરામ લખી ફકરો ફરીવાર લખવાનો છે આ મુજબ તમે વિરામચિહ્ન મૂકી ફકરો ફરીવાર લખી શકો છો અહીં આપણા પાઠ પાંચના પ્રશ્નોના જવાબ પૂર્ણ થશે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ આઠની હિન્દી વિષયની સ્વાર્ધન પોથીના તમામ પાઠના પ્રશ્નોના જવાબના વિડીયો આપણી ચેનલ પર ઉપલબ્ધ છે જે તમે ધોરણ આઠ હિન્દી સ્વાયોધન પોથી નામના પ્લેલિસ્ટમાંથી મેળવી શકો છો પ્લેલિસ્ટની લિંક વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શનમાં આપેલી છે તથા જો તમારે તેની પીડીએફની જરૂર હોય તો તે તમે આપણી એપ્લિકેશન પરથી મેળવી શકો છો એપ્લિકેશનની લિંક પણ વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શનમાં આપેલી છે વિદ્યાર્થી મિત્રો આપેલા વિડીયોની જો તમારે પીડીએફની જરૂર હોય તો તમે આપણી એપ્લિકેશન સ્માર્ટ સાથી પરથી મેળવી શકશો વિદ્યાર્થી મિત્રો આપણી એપ્લિકેશન સ્માર્ટ પ્લે સ્ટોરમાં આવી ગઈ છે જેની અંદર તમે બધા વિભાગ જોઈ શકો છો તેની અંદર વિવિધ ધોરણ ધોરણ છે ઉપર ક્લિક કરતા વિવિધ વિષય ખુલશે ખુલશે વિષય ઉપર ક્લિક તેની તેની અંદર આવતા પાઠ અંદરથી તમે પાઠ્યપુસ્તક પણ ડાઉનલોડ કરી શકો છો તેની અંદર આપેલા પાઠમાં ક્લિક કરતા તમે પાઠની પીડીએફ સ્વાધ્યાયની પીડીએફ સ્વાધ્યાય પોથીની પીડીએફ પાઠના વિવિધ વિડીયો સ્વાધ્યાયના વિડીયોઝ સ્વાધ્યયન પોથીના વિડીયોઝ બધું જોઈ શકો છો અને ડાઉનલોડ પણ માત્ર એક ક્લિકમાં કરી શકો છો વિદ્યાર્થી મિત્રો આપણી એપને સપોર્ટ કરજો ડાઉનલોડ કરજો થેન્ક યુ દોસ્તો એજ્યુકેકનો ચેનલ તરફથી વિડીયો નિહાળવા બદલ આપનો આભાર આવા બીજા વિડીયોઝ નિહાળવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ એજ્યુકટેકનો અત્યારે જ સબસ્ક્રાઈબ કરો આભાર દોસ્તો